Praise the Lord. Praise the Lord. Bagi kursaचे कृपेन Bugyan आमका kursaचे आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे बापाचे पुत्राचे आणि पवित्र पवित्रात्म्याच्या नावे आमेन. Amen. समेच्या आवडयांवर एक बरी खबर हाडली आणि Pahiti po पवित्र kita हरी naring जगली. sa नमान मरी कृपेन वरले समी तुझे संगता आश्रय मित्र तो सदैव आणि सदैव फळ जोशी चेंजेस जो भगवान मरिये देवाच्या महिमा प्यागाचे विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळेला आमेन. आपले समेची साकन शब्दाप्रमाणे मध्ये ठेवून द्या. नमान मरी कृपेन वरले समी तुझे संगता आश्रय मित्र तो सदैव आणि सदैव फळ जोशी चेंजेस जो भगवान मरिये देवाच्या महिमा प्यागाचे विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळेला आमेन. आणि देवाचं पोत मुनी झालं मध्ये गेलो नमान मरे कृपेन वरले समी तुझे संगता आश्रय मित्र तो सदैव आणि सदैव फळ जोशी चेंजेस जो भगवान मरिये देवाच्या महिमा प्यागाचे विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळेला आमेन. भगवंती देवाचे मय आम्हापासून तुम्ही नाती कर माग्या बरी खबर दिल्यावेळी तुझ्या पुतानी पुत्राने क्रिस्त घेतलेल्या आम्ही जाण्यावेळी आमच्या कळशी जीवनपणाच्या आनंदात आम्ही भावते करणारे होत म्हणून आम्ही मगता आम्ही पाहत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गेल्या Amen. ससना विषवदी Amen. सत्मंता देवा आणि जेजू ख्रिस्ताच्या आमच्या समया पवित्र गर्भी संघालो फार्मले कान तांची आणि मेल्यांची मनसी म्हणता आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज जमता येव तुझी खुशी सरगार जाता तशी संसारान जाव नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडी भर आमचे दोळे आम्ही धमक्या त्या जेजूचे हजारपण ह्या घडये आम्ही अनुभव करूया जेजू आमच्या संगी असा जैसर आम्ही बसल्या थंयसर जेजू आमच्या सोबे आसा जेजू आमकां सांडून घालिना जेजू आमकां आम्ही कितले सोडून गेल्यारी पयस गेल्यारी तो आमकां परत ताचे संगी फाटी हाडता आज आमकां जेजू मार्काच्या वांजेलान सांगता
तुझे नवी देवसार सोडयतल्या एकल्याक आमी देखलो आणि तो आमच्या पंगडाचो न्हय देखून ताका आमी तशें करूंक आडवरले. जेजून तांकां जाप दिली, ताका आडवर नाकात. म्हज्या नांवान आसर्यांकन दुसरेच घडये म्हजे विशयान अपप्रचार करीत तसो लोक कोणूच ना. आज जेजू विशयान अपप्रचार करिल्लो कोणूच ना म्हणून होणायकी करूंक जायना, कित्याक जेजू तांचो मोग करता. आज आमी सुकोन पडटा तेन्ना जेजू आमकां ताचे लागीं हाडटा. आमी पातकान पडटा तेन्ना जेजू म्हणटा, म्हज्या धुवे, म्हज्या पुता, म्हजे लागीं फाटी ये. तुज्या काळजाच्या दारा लागीं हांव तुका राखोन आसा. म्हाका तुजे काळजाचे दार उगड आनी त्या काळजांत म्हजे निवास करूंक म्हाका तूं स्वागत कर म्हणून. आज त्या जेजूक आमच्या काळजांत आमी स्वागत करया. आज जेजूक आमी परत एकटी सांगया, आमी सुकोन पडल्या सोंगया, आमकां भोगोस. तुजी काकुळट आमचेर देवय, तुजी अपरिमीत काकुळटीन तुज्या मोगान आज आमकां परत एकटी तुज्या लागीं येवंक तुवें अवकाश दिलाय. तर जेजूक आमी सांगया, जेजू म्हाका भोगोस. हांवें कालचे राती तावन आज मुसर सूख आदारले. जेजू म्हाका भोगोस. जेजू म्हजी काकुळट कर. जेजू हांव तुजो मोग करता. जेजू हांवें केल्ल्या चुकीक वाती जेजू म्हाका तूं सांडून वच नाका. तूं म्हज्या सांगाताच राव जेजू आनी हांव तुज्या सांगाता रावता. जेजू आमकां साबार रितींनी बसवणी दिता, साबार रितींनी आमच्या लागीं तो उलयता. आज त्या जेजू कडेन आमी उलोवया. त्या जेजूक आमी सांगया, आमी ताची कितलो मोग करता म्हणून. आमी ताका होगळीक करूंक जाय, आमी ताची स्तुती करीत जाय म्हणून तो आशेना. पूण जेजू आशेता फकत आमी ताच्या सांगाता रावा जाय म्हणून. ताच्या सांगाता रावून जे कितें राज तो त्या संवसारी बांदून हाडूंक पळयता, त्या राजांत आमी ताच्या सांगाता वावरी जाय म्हणून. आज त्या राजांत आमी हरी एका भावा भयण्या पासत मागता आसतना जेजू आमच्या सांगाता आसा म्हणलें आमी उडास दवरया. आमी करचें काम सक्कडी आमी जेजूक समर्पया आनी त्या जेजूक आमी आतां आमच्या उतरांनी होगळीक उसारया. ताका म्हणया, जेजू तूं पदवेदार, तूं चडवणदार, तूं म्हजो रचणार. तुवें म्हाका पोसलाय जेजू, तुवें म्हाका राखलाय जेजू. तुका हांव अर्गां दितां जेजू, तुका हांव होगळाक दितां जेजू, तुका हांव स्तुती करतां जेजू. होजाना जेजू, होजाना जेजू म्हणून ताका आमी उलो मारया. त्या जेजूक आमी उलो मारता आसतना आमची काळजां मनां सक्कडी आमी एक करया. एका मनान आमी मागता आसतना जेजू खंडीत जावन ह्या घडये बरेपण हाडटलो म्हणल्यार आमी पातयेवया. आनी आतां आमी ताची वडा तळ्यान स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 Oh, glory to you, Lord Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus.
Jésus, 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 वंदन Jésus, वंदन Jésus, बड़ा Jésus, महिमा Jésus, हालेलुया, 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 हर गान तुका Jésus, Hallelujah. Hallelujah. हालेलुया, हालेलुया, Hallelujah. हालेलुया, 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 हालेलुया. आमचे पावत आम्ही आमच्या हातांत घेऊया. Hallelujah. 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 नाच्या बाप्पा हांव तुका बटयता भीमगच्या आमच्या सुम्या आणि सुंदराची गूढ आणि रगत आत्माचे आमच्या हक्काच्या आणि सगळ्या बसरेच्या ह्या पहिल्या कणात आम्ही सुम्या देवाक आमच्या धन्या देवाक अर्गां दिवया ताणे आमचेर वतिल्ल्या सर आशिर्वादां पासत आज आमचो जेजू आमच्या कुटुंबाचेर आशिर्वादां वता आमच्या कुटुंबांत असल्या हर एका संध्यांक चड आनी चड बेसावांनी वता आज ते जेजूक आमी सांगया जेजू आमचे कुटुंब तुज्या हातान समर्पिता जेजू आमच्या कुटुंबांत असल्या हर एका जणांक वडिलांक आमच्या आई बापायक भुरग्यांक भाव भयण्यांक समेस्तांक तुज्या पांयां तळा समर्पण दिता जेजू जेजू आमच्या कुटुंबांत असले उणेपण तुका समर्पण दिता अस्कत काय ना समाधान झगड्याचे वातावरण सकडी तुझ्या पांयां तळे समर्पिता जेजू जेजू समर्पण दिता जेजू आमचे प्रॉपर्टी ती आशीर्वादांनी भर जेजू आमचे बिझनेस जेजू आशीर्वादांनी भर जेजू आम्ही केले इन्व्हेस्टमेंट जेजू आशीर्वादांनी भर जेजू आम्ही करचे काम जेजू तुझ्या आशीर्वादांनी भर कंपनी तुझ्या आशीर्वादांनी भर बसाक तुझ्या आशीर्वादांनी भर हरी एक आमच्या कलिग्सांक मॅनेजरांक सुपरवायझरांक कोवर्कर्सांक जेजू तुझ्या आशीर्वादांनी भर जेजू जेजू तुझ्या नावान ते दोट्यांनी भरून जेजू चड आनी चड कामां आमच्या कंपनीक चड आनी चड प्रॉफिट तू हाड दी जेजू जेजू समर्पण दिता जेजू हर एक हांवें वापरचे गॅजेट्स कंप्युटर मोबाईल आमचे घर सकडी तुका समर्पिता जेजू तुझे आशीर्वादांनी ते भर जेजू तुझी आशीर्वादा वयर आशीर्वादान थंयसर वत जेजू तुझे निवास थंयसर कर जेजू म्हणून आम्ही आता हे उतर 3 पावटी रिपीट करूया Psalm 67 तकडी दादले सांगता म्हणत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात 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 जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात
रत्नाच्या बाप्पा Papa, आमच्या how पवित्र poverty Yang is tujuh judgment, puluh या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. विंगड विंगड रीतीच्या कष्टांनी आसच्या हर एका भाव बहिण्या जांक प्रो फायनान्शियल इश्यूज आसात, सॅलरी करेक्ट टायमार दिनात, इंडेमनिटीक वेट करनासात, एन्युअल लीव एप्लिकेशन गला एप्रूव जावंक ना, जांक प्रो आज मिनिस्ट्रियल एप्रुवलाक वेट करनासात, टर्मिनेशन पिरियड्सार आसात, रेजिग्नेशन दिला दुसऱ्या कामाक तयारी करनासात, नवे काम त्यांनी सोदून आसात, प्रोबेशन पिरियड्सार आसात. आज जेजू तांकां सुमेज तांक जाणवाय दिवं दी, सारकी वाट जेजू तांकां कळीत करून दी म्हणून मागया. मागया जी कोण आज इंटरव्यूक वचून आसात तांच्या पासून मागया. मागया प्रत्येक रितीन जी कोण मायग्रेशनाक एग्जाम बरोवन आसात, त्या एग्जाम बरयल्या रिजल्टा वेट करनासात, प्रोसेसिंगा राखून आसात, एप्लिकेशन रिजेक्ट जालां तांच्या पासून मागया. मागया प्रत्येक रितीन आमी घडी कोण मिनिस्ट्रीच्या एप्रुवलार राखून आसात, पेपर वर्कार राखून आसात, विजा हातांत आसा, मेडिकल फेल जाल्यार तांच्या पासून मागया. मागया आज रेसिडेन्सी परमीट जावंक ना तांच्या पासून मागया. प्रत्येक रितीन जेजू वाट उक्ते करून दी. त्या मिनिस्टरांक जेजू तांचे मौत उजवाडावन दी. त्या मिनिस्ट्री त्या कामा वयता आसतना जेजू तांकां ताच्या दुताक पयलींच तांचे लागीं धाडून जेजू तांचे मन परिवर्तन करून दी मागया. आणि आता उत्तर आमी रिपीट करया. नाहूम 1:13 तुझेर बार घालता ते तशें सुवाळा म्हणून संपली नाहूम 1:13 तुझेर बार घालता ते तशें सुवाळा नाहूम 1:14 तुझेर बार घालता ते जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. आमच्या आणि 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 सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. त्या कणात आम्ही प्रत्येक रितीन समर्पण देऊन मागया. आमच्या पवित्र सभेपासून विंगड विंगड जाल्ल्या ह्या पवित्र सभेतान विंगड गेल्ल्या हर एकल्यांपासून मागया. जेजू तांचेर ताचो आत्मो देवाशे करून दी. तांणी परत येवपी पवित्र सभेक फाटी येशें करून दी म्हणून मागया. मागया प्रत्येक रितीन ह्या पवित्र सभे विरोध उलोवच्या हर एका कुटुंबापासून पापसैप
कार्डिनल्स याजक धर्मबहिण्या विरोध उलोवच्या हर एकल्यांक जेजूच्या पांयांतळा समर्पण दिवया. जेजूच्या भोव पवित्रामली रक्तान ती नितळ जावन दीत, परत एकटी फाटी येवन दीत म्हणून मागया प्रत्येक रितीन आमची पवित्र सभा राखून वरच्या पाप सैवा पासत ताच्या बऱ्या भलायके पासत मागया प्रत्येक रितीन आमच्या विगारां पासत आमच्या फिरगज विगारां पासत मागया याजकां पासत मागया जेजू तांकां चड आनी चड जाणवाय दिवन दी. हर एका ताळण्यांत हांव जेजू तांकां राखून व्हरून दी म्हणून मागया प्रत्येक रितीन आमच्या लायकां पासत आज जेजूची शुभ वार्ता ती प्रसार करता आसतना जेजू तांकां सत्तेन व्हरून दी. भलायकी बरी भलायकी तांकां जेजू फावो करून दी. मागया आमी आमच्या क्रायस्त किंग प्रेयर ग्रुप तशेंच कुवेट आजच्या हर एका प्रेयर ग्रुपां पासत तांच्या लिडरां पासत तांच्या सर कमिटीच्या त्या ग्रुपांत आसच्या हर एका जाणां पासत मागया जेजू तांकां अनॉयंट करून दी म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन ब्रदर प्रकाश, ब्रदर एलियास, सिस्टर जसिंता, सिस्टर सेलिना, सिस्टर डायझी, ब्रदर फ्रांसिस, ब्रदर दीपक सर मिनिस्ट्री पासत मागया जेजूची सुवार्ता ती प्रगट करता आसतना जेजू तांच्या संगता रावून दी. तांकां गरज आसची हर एक सकत कृपा बोळ भलायकी जेजू तांकां फावो करून दी म्हणून मागया. आमी रावच्या कंट्री पासत मागया आमच्या कंट्रीतल्या राया पासत मागया मिनिस्टरां पासत मागया सर गरज जेजूच्या पांयांतळा कुर्सामणी समर्पण दिवया. जेजू आपली दयाळ दिश्टी समेज तांचेर घालून दी. तांकां हर एका ताळण्यांत तावन जैत व्हरून जेजू तांकां कृपा दिवन दी म्हणून हे आतां आमी उत्तर रिपीट करया. जकारिया 9:16 जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कबूल कबूल कर कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. कृष्णाच्या बाप्पा हा त्या कणात आम्ही प्रत्येक रीतीन आम्ही मागया विंगड पिण्यात वळवळच्या आमच्या भाव बहिण्या पासत हॉस्पिटलांत तसच्या हर एका भाव बहिण्या पासत व्हेंटिलेटर असच्या आयसीयून तसच्या समेस्तां पासत अवघडान संपडले हर एकल्या पासत जेजू ताचे कुर्सातान वळच्या आमलीक रगत तांच्या कुडीर क्षण तांच्या कुडीन तसली
पिढा ती गुण करून दी म्हणून मागया आम्ही प्रत्येक रीतीन कॅन्सर म्हणल्या पिढ्यान वळवळच्या हर एकल्यापासून सुजित, शर्ली, रॉकी, जरम समेस्तांपासून मागया आज कोणाक बायोप्सी करून सांगल्या जावं करो रिपोर्टा वेट करनासात जावं करो कंदी नासात जेजू तो तांची कंत हुस्को जाणा आसाय तांका तू गुण कर जेजू आपोड जेजू म्हण मागया प्रत्येक रीतीन वेदराद्वारे पिड्यान पोटच्या व्हायरल इन्फेक्शन व्हायरल फ्लू कफ स्टमक एक डायरिया वॉमिटिंग जावच्या हर एकल्यापासून मागया जेजू तांका गुण कर म्हण मागया विंगड रितीच्या दुखी असच्या पाय दुख गांठी दुख आर्थराइट्स नेक पेन स्टमक एक चेस्ट पेन गॅस्ट्रिक प्रॉब्लेम उलोप दोळ्यांत एलर्जी स्किन एलर्जी दान दुख हर एक जेजू आम्ही समर्पिया तो जेजू काणवळेन दाळेन भरलेलो जेजू आपली काकुळतीची दीस ह्या भक्तांचेर ह्या भुरग्यांचेर घालून दी म्हणून मागया प्रत्येक रीतीन भुरग्यांपासून जी घडये पिड्यान पडतात तांच्या पासून मागया आम्ही प्रत्येक रीतीन डॉक्टर आणि नर्सांनी त्या हॉस्पिटलान वावर करचे हर एकल्यापासून जेजू तांका पिडा डायग्नोस करची जाणवाय दिवन मागया हर एका पेशंटाक पळयत असताना जेजू तांचे सांगता रावून दी आणि तांका बरे ट्रीटमेंट दिवन जेजू तांका फावो करून दी म्हणून मागया आणि हे आता उत्तर आम्ही बऱ्या भक्तीन रिपीट करूया Proverbs 17 verse 22. Proverbs 17 verse 22. जेजूच्या कष्टांच्या कशावर जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर या क्रेकच्या कणात साध्य जाता जाल्यार आम्ही दिंबेर पडया आमचो उजवा हात आम्ही वयर घालून धरया ह्या क्रेच्या कणांत आम्ही समर्पण दिवया एग्जाम बरोवचे हर एका भुरग्यांपासून मेर्लिन ग्रेस सॅन्ड्रा रिया दिया आकाश शानिया शेरीन आयरीन शरील लौरा वेलेना डेव्हिस कैल फर्नांडिस मिलबॉर्न मिशेल नियोला वियोला कॅरोल जोहान बेन्सन लिओनारा आयझॅक लायसॉन आरुष एव्रिल निकोल सारा मिखेल सुप्रिया लिनोरा सोनल रोज गोम्स टेरेन्स एलरॉय लियाना ईथन जोआन
स्टीफन, आयुष, रेनर, अल्बियन, एल्विस, जियाना, जनिशा, जिशल, प्रिंसन, जेडल, कैल्विन, कैटलिन, चेल्सिया, प्रिवा, सॅन्सिया, डेल्विन, रिस्टन, वॅरन, निकिता, सेल्सिया हे समेस्त भुरग्यांक आमी जेजूच्या कुशा मुळान समर्पण दिल्या. जेजू तांकां तांचे एग्जाम बरयत आसतना तांच्या सांगाता रावन जे कितें ती आन्सर बरयतात ते तांच्या मदीं उजवाड येवन तांणी बऱ्यान बरोवंक जेजू तांकां कृपा दिवन दी, जाणवाय दिवन दी. तांकां हर एका पिडेत तावन जेजू राखून दवरून दी. तांणी शिकता आसतना कॉन्सन्ट्रेशनाचे पावर तांचे इन्क्रीज जावन दी. जेजू तांकां विजडमान भरून दी म्हूण मागया. तशेंच तांच्या पेरंट्सा पासून मागया. प्रत्येक रितीन तांची कंत जेजू कडेन समर्पण दिवया. जेजू कडेन आमी मागया. आमी आवय बापूयक जेजून अधिकार दिला. तांच्या माथ्यार हात दवरून मागया आमी. जेजू तांकां जैत लाभोवन दी. तशेंच जांकुर आज कॉलेजींत आसात, पयस आसात भुरगीं, आवय बापूय भुरग्यांतान विंगड आसात, पूण जेजू कडेन आमचो ताळो पावता. त्या जेजू कडेन भरवशान आमी मागया. आमचो हात आमी उबान त्या भुरग्यांचेर जेजूचें बेसांव मागया. जेजूची कृपा मागया. जेजू तूं तांकां आशिर्वादांनी भर जेजू मागया. तशेंच ह्या लायनीर आसच्या यांना कोणाची नांवां उसारूंक नान जावंक करूं. जेजू तूं तांकां जाणवाय दी. जेजू तांकां जैतेवंत कर. जेजू जे कितें तांणी मुखार फुडार तांणी करूंक आसा, कितें करियर विणसोंक चिंतलां जेजू तें तांकां विणसोंक सलीच जावं दी. जेजू हे आतां उतर आमी तांचे पासून रिपीट करया. Acts 16:31. Acts 6:31 ताणी म्हणे ताणी म्हणे आम्ही जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामध्ये आमच्या आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता हमारा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. ये भगवंता देवा, ये भगवंता, ये भगवंता हमारा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भगवंता देवा, ये भगवंता देवा, ये भगवंता हमारा आमच्या आणि जेजू तुझी काकूळ तुझ्या, जेजू तुझी काकूळ तुझ्या काही ह्या लाईनी आता वाचकच्या हरी एकल्या भाव बहिण्यांचे त्या पिटिशन बॉक्सांत पिटिशन घालल्या हरी एकल्या भाव बहिणीचे गरजो जेजू तू जाणा आसाय. रीना म्हणली बहीण तिच्या कुटुंबा पासून मागते आसा, तिच्या गोवा पासून मागते आसा. जेजू निशा म्हणली बहीण आपल्या लेनन म्हणल्या भावा पासून मागते आसा. आज तो तसो जल्मा दीस आचरून आसा. जेजू ह्या घडये तूं ताका तुवें जिविताचें देणें दिलां. जेजू तूं ताका चड आनी चड आशिर्वादांनी भर. जेजू मागें जी कोण आज बर्थडेज एनिवर्सरीज या
सेलिब्रेशन करतात तांच्यापासून प्रत्येक रितीन देव तांकां आशिर्वादांनी भरून दी. तांचेर जेजूची कृपा देवान येवन दी म्हण मागया. शॉन म्हणल्या भावा पासत मागते आसा, अल्विटा म्हणल्या भयणी पासत मागया. प्रत्येक रितीन लविता म्हणल्या भयणी पासत जेजू जाणवायेन तांकां भरून दी म्हण मागया. ह्या सर लायनी रस्त्या युट्यूबार वॉच करच्या हर एका भावा भयणाक जेजूच्या पांयां तळा समर्पण दिता. हालेलुया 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 हालेलुया. लॅन्सी, निर्मला, निवाल, जॉयस, मॉली, रॉबर्ट, लविता, लॉलिटा, आशा, मेझी, मार्गरेट, रिचर्ड, रिस्टॉन, मिलबॉर्न, प्रिया, शांती, लुईस, डेरिल, एरिक, भाऊ बहीण जेन, अनोरा, बेनेडिक्ट, अँडी, जेनिशा, जिशल, जोसेफिना, लीना, मेल्विन, शेरिल, सोनल, तेरेसा, लीना, वाज, नॅन्सी, लोबो, निशा, लेनन, लेंड्रिक, लॉरेन्स, फ्लोरिन, सविता, अनिल, ग्लोरिया, शारोन, सिरिल, केझी, सिल्विया, aaron, Tancia, Oscar, Victor, Violet, Vrinda, Rocky, Renwick, Rina, Aaron, Teresa, तर बाबा जेजू तुझ्या पायांत समर्पण तांकां सुरक्षीत सांभाळ जेजू. तांकां तुझ्या मदी रक्तान कवर कर जेजू आनी कंप्लीट संरक्षण दी. वर ये माये तुझे लागीं आमी विनाती करता माये. तुझ्या पुता लागीं तूं धाडून दी माये. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक बापाचे आणि पुताचे आणि पवित्रत्म्याचे नवी आमेन. प्रेज द लॉर्ड. आज कालच्या बरेच पिलग्रिमेज ऑफ होप वॉकिंग इन द न्यूनेस ऑफ लाईफ. आज दुसरो दीस ब्रदर फ्रांसिस लोबो टॉक दितेले. आम्ही तुमका लिंक धाडटले आणि ब्रदर दीपक कुमाराची प्रेज अँड वर्शिप आसतले. तुमका आम्ही टाइम कन्फर्म करतले. हांगाचो कुवेट टाइम 7:30 म्हणून आमच्या मागण्या ग्रुपांत आम्ही तुमका लिंक शेअर करतले. आणि आज क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुपाचे मागणे ऑनलाईन त्यांचं सावन आसा. सिटी इगर्जीन आमच्या मागणे आसचे ना. समेस्तांक देव बरो दीस मागता. थँक्यू.